अरे, ये कोन टूरा हे गा? अरे, कोन हस भाई? ए दादा, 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 दादा। हैं? अरे, तैं तो बढ़िया मिथुन सही दिखत रहे बेटा, तैं शक्ति कपूर कैसे बन गे रे? हैं? मैं मिथुन कस दिखत रहेंव, मार खाए त कुकुर कस हो गेंव। ए दादा। कैसे मार दिस भाई? तोर जीवन में कभू मार खाए? नहीं खाए। त तैं मोर दर्द ल नहीं समझ सकस। कैसे? एके बात में मोर हाथ ला टोर दिस साला बेटा। अरे त कोन हस, भिखारी कस दिखथस रे? गौंटिया के टूरा आंव। गौंटिया के टूरा आय? हाँ। वो गौंटिया के? हाँ। अउ तोर ददा कहाँ हे त रे? इही कोनो कोती परे होही सारा बेटा। आ दादा। या, ये दे गौंटिया। गौंटिया। अबे अल्लू। अल्लू नो हे, बल्लू हे, बल्लू। हाँ बेटा अल्लू, सुना दे। काबर उल्लू कहिबे? कैसे गौंटिया, का कहेगा? बेटा गोठू, अरे वो आकर टूरा रे। हाँ? अरे पकड़ सारा रहू रे। अरे, त मोर का गलती गौंटिया? दू झन मोला पकड़ा ना रे। ये कोती आवन ना बारे। का होगे जी गौंटिया, तोला का होगे जी? ओ टूरा ल चेता के रख, नहीं त ना कुत्ती कुत्ती काट दहूं, समझ गे? पूरा ये गांव में बहार दहूं। मैं संभाल के रखहूं ओला ना बेटा। कैसे? अरे तोर बेटा ल समझा दे, नहीं फिर बाप बेटा ल कुत्ती। त का गलती करे हे मोर लइका ह जी? ये एक एक पाव खवा दहूं सब ला, समझ गे? अरे त का गलती करे हे मोर लइका ह? अरे तोर टूरा मोर टूरी ल छेड़थे। गलत सोचत हस, मोर लइका वइसन नहीं हे। मोर बेटी दूध के धोए, समझ गे? देख गौंटिया, मोर लइका वइसना नहीं हे। मैं गरीब जरूर हूँ, लेकिन मोर बेटा वइसना नहीं हे, समझ गे? तोर बेटा ल समझा के रख, नहीं त फेर ना कुकरी कस उसन के निकाल देबो। ठीक बात हे गौंटिया, का बात हे, मैं अपन लइका ला समझात हूँ। अरे छतरा, ए बेटा छतरा, ये कोन हे रे? ये कोन हे बेटा यहाँ? हाँ, अब ये का हे बेटा? मैं ये दाऊ के बेटी हूँ। मैं एकर से बहुत प्यार करथंव पापा, एकर बिना मैं जी नहीं पाऊँ पापा। देख बेटा, तैं कहत सही हे, तोर बात ला मानत हंव गा। उम्र हो जाथे, लेकिन अपन औकात देख के होना चाहिए बेटा। कहाँ वो ओतेक बड़ गौंटिया, अउ हमन कहाँ दू कौड़ी के बनिहार बेटा। छोड़, जा अंदर, जा, जा अंदर। मैं कुछ नहीं जानंव पापा, मैं एकर बिना नहीं रह सकंव पापा, मर जाहूं तोर बिना। मैं बेटा तोर पाँव परत हंव, बाप होके, जा अंदर रे। तैं अउ जेन ला कहिबे बर बिहाव कर देहूं, फेर ए गौंटिया के बेटी ल, जा अंदर बेटा। नहीं जान सकंव पापा, आज ना भरे समाज के सामने मैं इजहार करहूं। अब बताओ दीदी आप मन, ए ह नहीं जांव, मैं नहीं जी सकंव ओकर बिना कहाथे, सारा तो मारहूं काटहूं कथे। हैं? मरे आदमी हे। एक पइत अउ कहि के देखा तो गौंटिया। सुन। सुना रे बल्लू, का होगे? सुना। होय कुछु नहीं हे गौंटिया, पूछे हंव लइका तीर त तोर बेटी अउ मोर बेटा एक दूसर ला प्यार करथन कहत हे। काला, तुमन मोर करक पुरता नहीं हे अल्लू, समझ गे? मोर टूरी तुमन पैसा लालच में तोर टूरा चपलवा फंसाए हे। धन्ना रे, धन्ना रे। मोर मन जब हो गाथे अंडी ते लाने किलो रे। गोड़ हाथ साल कथे मोर। देख गौंटिया, वइसना गरीब आदमी जरूर हन, फेर वइसना नहीं हन गा। तोर बेटी तीर पूछ ले रे भाई, का बात हे ता। तुमन बाप बेटा मिलके खुद टूरी ल भड़काए हो। कुछ नहीं भड़काए हन गा, भगवानो घर ला देख के। तोर बेटी तीर पूछ ले, ए बेटी, मोर बेटा तोला जबरदस्ती लाए हे बेटी? नहीं, मैं अपन मर्जी से हूँ बाबूजी। कहा? तोर मर्जी से के उच्च पलवा टूरा बा, जो बीड़ी गांजा पीथे। एकर बर। मैं एक बात बताऊं गौंटिया, पूछ ले तोर बेटी, तोहर दोनों के का रिश्ता हे बेटी, बता दे ओला। मैं छतरा से बहुत प्यार करथों बाबूजी। देखत हस, वो खुद तो टूरी के चाल में कीरा परे हे। मोर पूरा नाक कान ला कटवा दिस, पूरा चार समाज के बीच इज्जत मान सम्मान ला माटी में मिला दिस, माटी में। पूरा मान सम्मान इज्जत ला माटी में मिलाय हे। माटी में नहीं मिलाय बाबूजी, वो पूरा गोबर में मिला दे तोर इज्जत ला। अउ अलवा जलवा गोबर नहीं, शुद्ध मनखे गोबर में। समझ गे? तभे बार बार कहांव ए टूरी ल ज्यादा आजादी मत दे कहिके। अरे समझ नहीं पाए बेटा, वो समझ रे लइका। लइका कहिके। गौंटिया, अब कुछ फैसला कर ले गा। गांव के गौंटिया सियान आते हैं। अरे लइका मन ला कुछु काहीं कहिबे त आजकल के लइका कुछु काहीं कर लिही गा। एक बात बता बेटा गोथू, इज्जत मान सम्मान तो गय रे। मैं सोचे बेटा, वो टूरा से मैं ये मोर बेटी के शादी करवा देते कथंव रे। वो टूरा संग शादी करवाबे? हाँ बेटा। नाक ह कटा गे, करवा दे। इज्जत तो चल दिस, अब का करबे? ठीक है अल्लू, कल ते बारात लेके आ, जरहा गांव में पूरा फार्म हाउस बुकिंग है। ठीक है, ए दे बेटा, तोर ससुर मान गे। मैं सोचे नहीं रहेंव, गौंटिया बर जोरदार ताली बजा देव दीदी, अइसने गौंटिया रहना चाहिए। हमर जइसे गरीब ला अपन बेटी ला दे दिस, जाति पाति ल नहीं देखिस, दे दिस। ए दे गौंटिया, तोर बेटी दूध कस जेन साफ हे, पवित्र हे, गंगा कस साफ हे, ओ तोर बेटी ल मैं वापस करत हंव, अउ काल बरात लेके आहूं गौंटिया मैं। ठीक है अल्लू, कल ते जरहा गांव में भवन में मिल, उहां शादी लइका मन। ठीक है, बरतिया मन तैयार रइहा जी, अउ सब ला डीजे लगाहा, डीजे। अरे हमर गांव में डीजे स्प्रे लगे हे। ता? स्प्रे लग गे नहीं, आज पुलिस वाला मन अभी आइस हे, मोला चेताय गिस हे। सुन मंडल कहाथे, ते अगर तोर बेटी के शादी करबे ना, डीजे नहीं होना। अरे गुदुम बाजा होना, गुदुम। ले मैं गुदुमे बाजा लाहूं दादा। खोजो जी समाज मन जी, गुदुम बाजा लेके जाहूं गौंटिया घर। अरे पिए खाए कोई कमी नहीं, पिए खाए बर का खाबे पीबे ते बोल। का चीज खवाबे गा? अरे चोई कुकरी बंधवाए हंव। अरे दादा रे, एतका बड़ गौंटिया, मान ले तोर कतेकन खेत होही कहाथंव। मोर खेत ला गा सुनबे बल्लू, बाप बेटा बेहोश हो जाही मेरा। बताबे पहली दादा। अरे बेहोश हो जा कहाथंव मैं ना। अरे तब बताबे, 100, 200, 400, 500 एकड़, कई एकड़ जमीन हे। देखत हस अतका धुन ला? हाँ। 35 डिसमिल हे मोर खेत। मोर कतका पुरता नइ अस बल्लू ते ह। का गोठियाबे? ठीक बात हे गौंटिया, जइसे नोहंव अब सब ध्यान बन गे, कोई दिक्कत नहीं हे। चल बेटा, तैं तैयारी कर, अपन दोस्त यार मन ला चेता, मैं तोर बुआ ला लेहे ल आथंव रे, वही तेल चढ़ाही, है ना? चल बेटा। बाबूजी, तैं ह त नोनी के शादी ल ओकर संग तय कर देस, लेकिन मोला ये रिश्ता बिल्कुल मंजूर नहीं हे। वो दू कौड़ी के टूरा, जे हमर सामने कहीं औकात नहीं हे, ओकर संग एकर शादी ल करत हस। कुछ तो मान सम्मान इज्जत ला ख्याल रखते बाबूजी। का मैं जवाब दूं अपन दोस्त मन ला? बेटा गोथू, अरे तोरो कहना कोई गलत नहीं बेटा, लेकिन मोर बेटी के इज्जत मान सम्मान हे, मोर इज्जत मान सम्मान बेटा, आज समाज में मोर का होही रे? कुछ नहीं बेटा, अरे हमर इहां काम करत रिहिस मंटोला रे। हाँ, हमर जे काम करय बेटा। झाड़ू पोछा बर्तन करय, नान नान लइका रहेन त हमन ला नहवाय खोरवाय बाबूजी। हमर घर के पूरा सेवा करे बिचारी। बेटा, तोर रेमट ला तक पोछे रे, तोला बचपन से पोस पाल के करे बड़े बेटा। मैं सोचे बेटा ओकर टूरा अल लिख के रे। हाँ, हाँ बाबूजी, ओकर लइका हा पढ़ लिख के आज पुलिस के बड़े अधिकारी बन गे हे। बाबूजी, भले बिचारी गरीबी रहिस हे, लेकिन अपन लइका ल पढ़ा लिखा के काबिल इंसान बना दे। मैं उस सोचे बेटा कि वो ओकरे से शादी करवाते नोनी कहात रहेंव बेटा। हाँ बेटा, अरे बला के ले आ रे। अरे बेटा, अस्पताल। अस्पताल नो हे, छत्रपाल नाम हे। अरे सत अताल ताय रे। अरे मोर दादा, छत्रपाल। सतपताल। ते मोर बेटा के बाप लइका च मोर रे। एती आन बेटा गोथू। मैं सोचे बेटा, ई लल कसो बिहाव कर देते नोनी कथा रे। राजी बेटा, ठीक हे बेटा, मोर बेटी के हाथ ला तोर हाथ म देथों रे, अउ खुशी मंगल तुंहर बिहा करहूं। ठीक हे? अरे, ई गांव म सुबह तुंहर मलवा गलही, मैं तहां तोर बाप जिंदा रे। बाबूजी, नोनी के हाथ ला लड़का के हाथ में दे। जोरदार ताली हो जाए। एला कहिथे खब ले बना ली जोड़ी। बेटा, मन में लड्डू फूटा। तोर बाप पुरखा मन कभू सोचे रहे इसने टूरी मिलही कहिके? हैं? मिल गे ना? खुश हस ना? त तोर ससुर के पाँव पर न बे। अब मोरो पाँव पर, मैं तो डेढ़ सारा हूँ। हो गे बाबूजी? चल ठीक हे, बढ़िया रहू, मोर बहिनी ल खुशी से रखबे। बाबूजी चलथन अब हमन।